ପକ୍ଷୀ ନଉନଲ ମଉସା ହଁ ଯାହା ଗୋଟେ ପକ୍ଷୀ ଆଣିଛୁ ହେଲେ ଝିଅ ଏ ଯୋଉ ନଳିଆ ପକ୍ଷୀ କେତେ ପଇସା ନବ କହିଲୁ ଜଣା ଦିଶୁଗା ସୁକ ପକ୍ଷୀ ହୁଏ ରିକା ସୁକ ପକ୍ଷୀ ହୁଏ ରିକା ଯାହା ଦିଅ ପକ୍ଷୀ ନିଅ ଯାହା ଦିଅ ପକ୍ଷୀ ନିଅ ହେଉବେ ପାରାର ଚିକା ବରର ଚିକା ବର ଆସତେ ପକ୍ଷୀ ନେବ ମୋର ଚିକା ମଉସା ନବନା ନାହିଁ ନା ଖାଲି ପଚାରୁଥିବ ଆରେ ଝିଅ ଦିଅଣା ଦେଶୁକାରୁ କଣ ମିଳୁଛି ଆଉ ମତେ 100 ଟଙ୍କା ଦଉଛି ମତେ ସେ ସୁଖ ପକେଟି ଦେଇକି ଯାଅ ହଉଲ ମଉସା ଯାହା ତ ବେପାର ହଉଛି ଆଜି ଜଣା ପଡୁଛି ହଁ ହଉ 100 ଟଙ୍କାଟା ଦେ ତୁ ଏ ପକିନି ହଉ ଝିଅ ତୁ ଆଣେ ଆଉ ସବୁ ଲୋକ ଶୋଇ ପଇ ଦେଇ ଖାଇବି ଲୋକ କେମିତି ଶୋଇବେନି ଯେ ତୁ ଉପରଳାକୁ ଆସେ ତୋର ବେପାର ହବ ହଉଲ ମଉସା ହଉ ଝିଅ ପକ୍ଷୀ ବିକ୍ରି କରିବା ସରିଗଲା ସଖୀ ନାଥ ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ପକ୍ଷୀ ବିକ୍ରି ସରିଗଲା ନାଥ ତୁମେ କଣ ପନସ୍ତରୁ ପକ୍ଷୀ ଧରି ଫେରି ଆସିଲ ନାଇଁ ରେ ସଖୀ ଏଇ ଆଖପାଖ ଜଙ୍ଗଲରେ କିଛି ଭଲ ପକ୍ଷୀ ମିଳିଲେ ନାହିଁ ଭାବିଛି ଆଜି ଟିକେ ଦୂର ବନକୁ ଯିବି ନାଥ ସଖୀ ଏକି କଥା କହୁଛ ଦିନେ ନ ଦେଖିଲେ ଋଷି ସୁଅପନଙ୍କୁ ଏକା କରି ଛାଡ଼ି ଯିବ କହୁଛ ବନକୁ କିପରି କିପରି ଅଭାଗିନୀ ହରିବ ଜୀବନ ନାଥ କୁହ ବନକୁ ଛାଡ଼ି ଯିବ କିପରି ହେ ନାଥ କୁହ ବନକୁ ଛାଡ଼ି ଯେବେ ଯିବ କୁହ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଯେବେ ଯିବ କୁହ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆସିବ ଫେରି ହେ ନାଥ କୁହ ବନକୁ ଛାଡ଼ି କରନା ନାଦିନୀ ପାଦେ କରୁ ଦଇନି ପାଦେ କରୁ ଅର ଜମେଲେ କର ଜମେ ପିବ କିପରି ହେ ନାଥ କୁହ ବନକୁ ଛାଡ଼ି
বুকুনাথ ছাড়ি গলে বুকুনাথ হুয়ে ভিতরে নাথ हे प्रभु जगदीश कामना नीलकंठ हे कामना रस भास सुबस कर तू जोड़ी है नाथ तू हो तू छड़ी प्राण सही कहीं धैर्य होला ओरे सखी अरे चढ़ाई धरिबा हम नीति बेउसन सखी महारा बचना सुना अरे प्राण सही नीति बने जीवा आंब जीविका ताई हजारा हुआ नहीं अरे प्राण प्रिया तुम्हें दूरे अट मारा नया ना बीतूरा तुम्हें दूहे जागुहा मुझे विवान को तुम्हें दूहे जागुहा मुझे विवान को हुई दिना माथे मोहे तेरी विग्रह को बानर मुधर अणबी वाहता पखरे ग्रामे ग्रामे बिक्री करिबा मो प्राण साहिरे सखी रे औ धैर्य हरा हो नहीं रे सखी मोर चढ़ाई धरिबा नीति बेउसन सखी तुम्हें मैंने कहीं की धैर्य हरा हो रे सखी नाथ आमे दुई जण तुमको एका कर छाड़ी किपरि रहिबु नाथ किपरि रहिबु सखी अरे के कहिला एका करी छाड़ी चली जीबी अच्छे मोर साना भाई ता संगार आजा साही रे सुखे मिसी दिना जीवा पाई साही रे पति संगे राति काम आचरी
ଅନ୍ୟ ପୁରୁଷେ ନୁହେଁ ପରିଣାମ ମୋ ସତୀ ସାବିତ୍ରୀ ହୀରା ଲକ୍ଷ ହୀରା ସତୀ ମୋ ଆନୁ ସାୟାରେ ମାନେ ଯାଉଛି ମୁଁ ଚମ୍ପା ହୀରା ସୁନ୍ଦରୀରେ ସତୀର ପତୀଶ୍ୱର ସଦା ବିରାଜୁ ମୋ ମଥା ସିନ୍ଦୁର ମଥା ସିନ୍ଦୁର ହେ ଖାଉ ମୋ ଚମ୍ପା ଉଜ୍ଜଳ ପ୍ରିୟ ସଖୀ ରେ ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖ ନାଇଁ ରେ ସଖୀ ସହି କାହିଁକି ମୋ ମନ ହୁଏ ଛନ ଛନ ଏ କମର କାନନକୁ ଯିବି ବଳିଛି ମୋ ମନ ମତେ ବିଦାୟ ଦିଅ ରେ ହସି ହସି ବିଦାୟ ଦିଅ ନାଥ ସଖୀ ଏ କି କଥା କହୁଛ ଏକାମ୍ର କାନନ ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ଭ୍ରମଣ ସ୍ଥାନ ସଖୀ ତୁମେ ଯଦି ସେଠାକୁ ଯିବ ନିଶ୍ଚୟ ତୁମର ଅଘଟଣ ଘଟିପାରେ ନାଥ ଅଘଟଣ ଘଟିପାରେ ନାଥ କଣ ପାଇଁ ଅବୁଝା ହଉଛ କୁହ ଆମକୁ କଣ ପାଇଁ ଅବୁଝା ହଉଛ ସଖୀ ଯଦି ଚୋରାଇ ଧରିବା ଆମର ବେଉସ ହେଲେ ଆମେ ଯଦି ବନସ୍ତରେ ଡରିବା ତାହେଲେ କିପରି ଆମ ସଂସାର ଚଳିବାରେ ସଖୀ ନାଥ ଯଦି ତୁମେ ବନସ୍ତକୁ ଯିବ କହୁଛ ତାହେଲେ ଆମ ଦୁଇ ଜଣ ତୁମ ସଙ୍ଗରେ ଯିବୁ ନାଥ ସଙ୍ଗରେ ଯିବୁ ନାଇଁ ରେ ସଖୀ ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖ ନାଇଁ ମତେ ବିଦାୟ ଦିଅ ରେ ରେ ତାର ବଳିଛି ମୋ ମନ ରେ ରେ କାର ବନ ଯିବି ବଳିଛି ମୋ ମନ ପାଇଁ ମନ କର ହେ ହେ ପ୍ରାଣ ଧନ ହେ ତମେ ଯିବି ତମେ ଯିବି ନାନା ଜୀବ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଦେଖିବି ହେ ତମେ ଯିବି साबादने मरा सुना प्राणा सही श्री साबादने मरा सुना प्राणा सही शिकारा कर भी मोए बस दगी करिला किंपाजीबा कमल कदे कंठा बुड़ी बाला किंपाजीबा ମନା ନ କର ହେ ନାଥ ସଙ୍ଗ ତରେ ଯିବି ମନା ନ କର ହେ ନାଥ ସଙ୍ଗ ତରେ ଯିବି ଶିକାର କରିବ ତୁମ ପଛେ ପଛେ ଥିବି ହେ ପକ୍ଷୀ ଧରି ପଞ୍ଜୁରୀରେ ଦେବି ତାକୁ ଧରି ହେ ପକ୍ଷୀ ଧରି सुकुमारी अंग तरा न पारी बो सही सुकुमारी अंग तरा न पारी बो सही गोरा देहे खरा बाजी कड़ा मरी की बाला सुना गरी सते कष्ट हेले दिली मरिया सुना गरी सखी रे आउ धैर्य राहु नाई रे सखी मते विलंब होउची हसी हसी विदाय दियो रे सखी ନାଥ ତୁମେ ଯଦି ଜିଦ୍ ଧରି ବସୁଛ ତେବେ ଆମେ କହିଥିବା କଥା ମନେ ଅଛି ନା
रे रे कारू बनु पक्षी आनिबा हे धरी एकाम्र कानन को केबे नजीब हे तुमे नजीब हे तुमे रण सही रे की कल रे तुमे की कल ठीक अछि रे सखी तुम्भा कथा माने एकाम्र कानन को केबे नजीब मोहि रे कर बनु पक्षी आनी भी मुधारी एबे तो मते विदाय दियो रे सखी हाँ नाथ तुमे बे बनस्तु को जाओ आमे दुई जन गृह रे अनेक काम अछि गृह को जाउछु जाओ रे सखी हसी हसी जाओ प्रियांकु बुझाई बिरा होइला बारा काला ठाकाठे मना पकाई कंदर धरी झूला मोणी नमिला हे प्रभु देवा सुळ पाणी देवी का दया रे गुल्ली विमुवाना सर्वारे बाने विमठारे हेवे प्रसन्ना एही मोबे उषा सुदया हेवे पुरिवा घोरारण्य कुबीर करिला गमन देखि जीव जंतु पक्षी करंती गर्जना नेत्रे देखि वीर जोखिला नाड़ मन तू वृक्षरु से वृक्ष को जाऊ थाकी उड़ी तर तरे जाओ थाए कंटा बुदा जानी जंतुपति बोलंत की आबा बड़ी ताथिनी बाजे दम्बरु ताथिनी पीछे कले हर गौरी कैलाश कंदरु ताथिनी बाजे दिशुची किंपा मलिन आम्भर एकाम्र बन जणे न पाइब प्राण त्रिशूलरु ताथिनी बाजे
କାହିଁକି ଏକମ କାନନ ଆଜି ଦିଶେ ମଳିନ କେଉଁ ସତୁ ପ୍ରବେଶିଲା ଆମ୍ଭର ବନସ୍ତେ আরে উমা সতী তো বনস্ত আজি কম্পে ঘন ঘন পক্ষীঙ্কর রাববল নশু পাই কতে ये से उमा ये से मोय काम रखना मध्यकु करिला प्रवेश तुम्हें किसी चिंता कर नहीं उमा एक खणी जाउछि से निर्भर पसकु औ विनाश करी आसीबी विनाश करी आसीबी तुम भारी पसकु हो उमा तुम भारी पसकु ଥାଉ ପୁତ୍ର ତୁମ୍ଭେ କୃପା जीव सेठा बकु डकाओ डकाओ आमर दुई पुत्र नंदी भुंगी शत्रु हेउ बा मित्र हेउ हेउलाई देइले शिवे नंदन अरे उमा तेबे तुम कथा रक्षा करी डकाउछि नंदी भुंगी के मुहि नंदी भुंगी काहि अछ मो पुत्र नंदी भुंगी अरे शीघ्र बहर निकट को आसो आसो पुत्र नंदी भुंगी शीघ्र हमर निकट को आसो नंदी भुंगी ढेर निर्बोध पसिछि मोहर एकाग्र करन मत तुम्हें माने जाओ पुत्र ताहार निकटे जाओ
ଆଉ ଢେଉଟା ଇତିହାସ ତାକୁ ଯାଉ ବା ସେ ଫେରି ଆଜ୍ଞା ଶିରୋଧାର୍ଯ୍ୟ ଯାଅ ପୁତ୍ର ନନ୍ଦୀ ଗୁଞ୍ଜି হরে শিশু কিপারে বনে পশু আরে তো হরে শিশু আরে যেতে পচারিলে মুই মতে উত্তর তুই কনেই কনেই চাহি মুরুকি হসু আরে কহর আরে কেউ দেশে ঘর তোর কে মাতা পিতা তোর আরে রাজপুত্র পরিতুটা দেখা যাউছু আরে কহর কহিলে খোলি নাম হরি পনিরে বিষম আইবু জন্মপুর নিশ্চয় কহুছু আরে কহ মাতান্ত বন ন জানি লুটিও কেন একেড়ে সাহসরে বনে ছসাই পশু আরে কহরে ঠকা পরি বোকা হই কি পারহি অছু তাতে উত্তর মনে কি সভালুছু আরে কহ রে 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 জড় বালক কেউ না সে ঘর তোর কাহার যেতে পচারিলে মুখু ন সে দবান কাহিকি কাহিকি বনে বসিছু কহরে পছন্দ ଏ ରେ ଅଜ୍ଞାନ ଶିଶୁ ନାମ ମୋର ଚଢେୟା ବୀର ମୋ କର୍ଣ୍ଣାଟକ ଦେଶ କନକ ମହି ପକ୍ଷୀ ଧରିବା ପାଇଁ ବସିଛି ତୁମ୍ଭେ ମାନେ କିଏ ରେ ଭଣ୍ଡ ଶିଶୁ ଆପଣଙ୍କର ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ତୋର ଏତେ ଶ୍ରଦ୍ଧା ଆମ୍ଭେ ହେଉଛୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେବକ ଏ ବଢି ବଢି କହୁରେ ଦୁଷ୍ଟ ଜନ୍ମପୁର ଝିଅ